के वार्षिका दंड देखी हेले सारे पूजी पूजी जमा पाऊनी हेले सब मो मुचुला भीतर भी रखी दूनी सब मो मुचुला हाथ मारी देई दो आज सारे के देखले सारे के पूरा पीड़ी पीड़ी जो भाई ना मोर रंग को देखी दो कोड़ा गला सा कोड़ा गला से कोई सियाड़ा गला से कोई सियाड़ा गला आ तो बे भाई मते गला से हे सेठी साया जाए हे सेठी साया जाए मिलू भाई की पचाने गला से जाके तर कोभा साया सरा खोजी खोजी कपड़ा मु मेरा पैसा नहीं हेले भाई टिके आजी पकेइनी देखले भाई हमर पकेइनी कि मैं दूंगी भाई के न पकेइले को दंड देखा मजा आसो ना आज सारे के देखले पूरा कोटी पीटी पता बोलो बाकी सारे तुम मते गाड़ी नो हां दूसरा मो गुजरा को छुटा हेले सारे तुम भित्री बोल का सारे छुटा के पारा कर अभ्यास होइया हो कि नहीं हैं तब अक्षर कहोगी अक्षर हैं सब 35 पाइल का हम डोरी बाबू हां सब 35 पाइल ए तो से ना 35 पाइल हम तळे दे हम 5000 पाइल से मुद्रा किलो तो रते भजो बोलला नै हैं आगो सारी मते जमा कहिलु एना कोन जानि न हमर लेडी नै ग्रुप तम अंडीरा माने सब चुप ठीक ना भूल कहिलो किलो सारे तो जमा जानि नि ए गुडा खुना पीले मोर दात बेटुथी तेलो न लागिले के सरटा बांधुथी ना कोई मो केसो थाना धुली देखो भाई मो केसो हां मो केसो भाई देखो ये सारी मते सदावला हुडो जानो कि ना तो तमे जड़ा तेल लगो जड़ा तेल रे पानी से तो तू काटी देला हां तू सारी लगो मोर हाथ रे मते जड़ा तेल लगो ए को भाई तेल लगेले कोन हबो त मते पानी खाई दउलो देखिया टंका कर सब फुलैया मुंडे मारिबा केता हबनी एगो टंका डाकर जो शैम्पू लगे के चाटे रसुन फटा है जीवो सते ना मिछ कहलो किलो सारी मते कहू नि सा पानी खाऊ दु को जानो दु को जे तो हम टाने आ 500 गुना पके तू सारी के गुड़ा खुरा को ए तू के गुड़ा खुरा को मोई गुड़ा को बसली तो मते पानी खाइलो एका को काहे करा को सुधा लागियो ए हां सारे तो गुना कहबी भाई ना ए टेली घसु था सारी गुड़ा साले मारा तेलो लो गाड़ी साले
10 ବର୍ଷ ହେଲା ବାହାଘର ହେଇନି ପୁଅକୁ ଛୁଆଟିଏ ନାହିଁ ବୋଲି କଣ ଚାଉଳ ହକ ହେଇକିରି କରୁଛି ଅଟିରା ମଦ ପାଣି ଖାଇକିରି ମରୁଛି ଏ ପୁଅ ଆଇଲୁଆ ଇଏ ଏଇଠି ଦେଖ ଛୁଆଟିଏ ହେଲା ନାହିଁ ବୋଲି କିସ୍ତିରେ ଧରିକିରି ଆଇଛି ସଳା ଭଲ କାମ ସଳା ଖାଇଛି ନା ମନେ ମନେ ସବୁ କାମ କରୁଛି ମୋ ଦସ୍ତଖତ ମୁଠେ ବଜଉନି ସଳା ମୁଁ ଏରି ନକଲି ସୁଧୀର କହିଲ ମୋ ଦସ୍ତଖତ ମୁଠେ ବାଜିନି ମତେ ବାବା ଆସକୁ ତମ ଯିବା ବୟସ ସଳା ଛୋଟା ବୋଲି ସେଇଥିରେ ସଳା ମତେ ମୁଠେ ପସନ୍ଦ କରୁନି ଆଉ ଏ ରଇ ଜଣା ଠକୁଡ଼ା ମାଇ ପକଲା ଶେଷ ବେଳକୁ ଅଣ୍ଡିରା ବାଛ ରଖିଲା साली कौन कहूँ ना फिर छुआटे तो बोल रहा है साली को कथा ए साली मो कथा का मानो जी मो कथा गोटे रखुनी छुट्टा बोले तार गोटे पसंद नहीं आओ सदाबले कोठी साबरे तुमको पसंद करी को तत्री भी कुआटी का बोला ठीक है टोटा कौन करता है और कौन बोला छोटा होता को कौन कहती ए जमे भाई घरे में बहु भाई फसी गली मो मना करूली भाई हो छुट्टा मो सह हम समझ पारिबेनी पुणी चिंता कले जदि न आनुती अच पुणी आनिला को सारा भारी अकल कौन करी साई मो कथा जमा मान लगे सदा बोझी मोर जमे भाई आम भाई तो जमे भाई जब आसि तो धरण भाई ये शुण तब चाहा कौन ठीक तुम कौन कर रह रह तो भाई को मैं कहूँ बिस्कुट पकड़ भाई घर को आना कथा आना ना आम दिन पचार के जब भाई आड़ा कोरा कोला पीड़ी नदी जाती ये स्वास्थ्य दुकान अच्छी कोठा भी आसी ना तुम घर को पीड़ी लगाई दो हां ए 12 मास छोटा रे कोरा 12 भाई दिन हल्ला को सोरा रो देखा तो नाही जानी सानी तुम लोग मत ना पसंद करू पैसा से घर भाई सब बाहर टाउन में हितवा तुम कोन के उठे जानी नानी रंगा गलो गारे आ एसे जा पुआंडिया के बेपादो देला ए गारा देखो छती बात रोइला से जा पुआंडिया के बेपादो देला ए साईरा देखो छती बात रोइला
কায়া ভাই করে গেলে কোন বলবো না যাহা ভয় আসে চুরি দেলা সারা মাইকিনা দেখো তা বদলামি কোন করু না হেলে ভাই শোনো কোন ভাই তো কথা কইনি সারা স্ত্রী কথা কথা হ্যাঁ কইও এলে শোনো এই যে মঙ্গলা হিগুলা উষা আছে না মতে আমি উষা করিবি কলি হও উষা দিয়ে কর মোর ভাই কেতে বড় আশা আশা কর মো স্ত্রী উষা দিয়ে করিবি ମୁଁ କହିଲି ନା ପକେଇ ଯାଉ ଟିକେ କରିବ ଆଜି ଖାଇବେ ମନ ଆଉ ଡାକୁଛି ଆଉ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଆଜ୍ଞା ଆସିଲି କହିଲେ କିଲୋ ରଙ୍ଗ କହିଲା କି ଆମ ଛୁଟା ଡାକୁଛନ୍ତି ଖାଲି ବାରମ୍ବାର ମୁଁ ପୂଜା ବ୍ୟସ୍ତ ଏ ସତେ ପୂଜା ହେବ ତ କିଲୋ ପୂଜାଟା କାହା କରୁଛୁ ମୋର କେଡ଼େ ଗୋଟେ ଆଶା କହିଲ ଏ ମାଇକିନା କହୁଛି ମୋ ପୁଅରେ ସନ୍ତାନ ହେଲାନି କେମିତି ହବ ଭାଇ କହିଲ ସଦାବେଳେ ଛୋଟା ବୋଲି ମତେ ପସନ୍ଦ କଲାନି କହିଲା ଏ ଛୋଟା ମୁଁ ଆଜି ଉଷା କରୁଛି କୁହ ମୁଁ ତ ମାରିକି ପଦମ ପୁରା ପରେ ଯାଇଛି ଦେଖ ପରେ ମୁଁ ଛାଡ଼ି ଆଉଛି କହିଲି ରଙ୍ଗ ଏ ରଙ୍ଗ ମୋର ଯାଉଛି ଖାଇବା ଭାରି ଆଶା ଥିଲା ଗୋଡ଼ ତ ମୋର ଠିକରେ ପଡୁନି ପୁରା ପଦମ ପୁରା ଆଣିବି ଅପରିଷ୍କାର କାହାର କାହାର ସନ୍ଦେହ ଗୋଟେ ଉଷା କରୁଛି ଉଷା ଏ ଅଣ୍ଡିରା କଥା ବିଶ୍ୱାସ କରୁଛ କି ତମକୁ ମିଛ ମତେ ସତ ଉଷା ତମ ଆଠ ଛୁଇକିନା କହୁଛି ମୁଁ ସିରିଆଲ ଦେଖୁଥିଲି ଅଣ୍ଡିରା ଟିଭି ଖଣ୍ଡିକ ଧରିକି ଦୌଡ଼ି ପଳେଇ ଆଇଲା ଗମଉଷା ଯେତେବେଳେ ମୁଁ ଅସରା ଗାଁକୁ ପଳେଇ ଆଇଲି ଅସରା ଲୋକ କହିଲେ ରଞ୍ଜାକୁ ଧରିକିନା ଦୌଡୁଛି ଭାଇ ସତ କୁହ ତମ ଏ ଯୋଉ ଟିଭି ଖଣ୍ଡିକ ଆଇଲେ ତମ ଗାଁରେ କୋଉଠି ଦେଇକି ମୋ ସିରିଆଲ দেখাই প্রায় ভালো লাগা দে যে ভাই টিভি আমার কে ঝিলমিলি আসা যাবে মিলু পাখে দেই ঠিক করে এ মিলু পাখে ঠিক করে আমি দেই ওরে মিলু পাখে ঠিক করে পাই ইয়া হে অতি গাইডে কি দেলনি এসে জানো নি টেস্টর মারি খারাপে করছি না টেস্টর মারি মোর টিভি খারাপে করছি কে এ অজি এ টিভি না দেখিলে মতি তায়া রাউতি ছিলা লুগা পিবি মাই জাতা দিছুতি Divina dekile mati kaya haruti Sidaluga pibi mai jata disuci Eluga khaniye kemeno belago Bote kitola শুনলাম টিভিটা আমি কোন পাই খারাপ করে ঠিক রাখুন এ শাড়ি হ্যালো খাই দেখো কোনটা আছে দেখো এ শাড়ি কইব রুহ মসি যাবা লাগি এ সব সিরিয়াল দেখো না হে আটটা লোক কোন দৌড়তে সিরিয়াল দেখো ওই শাড়ি মুখে শুনো নি এ দেখো খায় শাড়ি রোম কোথো মালা তাকে কোন শাড়ি কেতে করে শাড়ি খন্ডে দৌনি দেখিলো ভাই না এ শাড়ি খন্ডে কে দিবে ମୋ ଧର୍ମ ଭାଇ ଥିଲା ବୋଲି ଶାଢ଼ୀ ଖଣ୍ଡିଏ ଦେଇଛି ଭାଇ କଣ ମିଛ କହୁଛ ସତ କହିଲ কেউ ধরম ভাই তমে তাও ধরম ভাই তোমরা কিছু স্বার্থ নথাই তুমি শাড়ি খন্ডে দেই দউছ ମୋ ଧର୍ମ ଭାଇ ମୋ ଘରକୁ ଆଇଲା ତମର କଣ ଭୁଣ୍ଡାଲା କାହିଁ କହ ସଳା ଯୋଗୀ ଭିକାରୀ ବୋଲେছে ତାକୁ ଟଙ୍କା ଦେଇ ପାରଲେ ଶାଢ଼ୀ ଦେଇ ଦଉଚି ମୋ ଭାଇ ମୋ ଘରକୁ ଆଇଲା ରାତି ଆଇଲା ହାତେ ଧରିକି ନାଇছে କିଲୋ କିଛି ন পাইকি সে দউচি কহ କିଛି କଣ ଦଉଛି ଭାଇ কোন পাউডি ମା ମାଉସୀକୁ କରେ ଜୁହାର ମୋର ଦୋଷ ମନେ ପଡ଼ିଲେ ଦେବ ଖବର ମୋର ଦୋଷ Bye.
ভাই না মদুয়া হয়ে চাদুয়া হয়ে মস্তিষ্কের পক্ষ থেকে লোক কিলো রঙ এ রঙ সারা পড়ার কথা শুনে নিব ঘর গুলি কথা যদি হন ছুঁই কহুছিল ଆଉ ଜମା ନିଶା ଖାଇବିନି ଜମା ଆଉ ନିଶା ଖାଇବିନି ନିଶା ପାଣି ଖାଉନି ଆମେ କଣ ତମ ବୁଦ୍ଧିରେ ପଡି ଯାଇବ କହିଲା ମତେ ମଧୁରୀ ଦାଦୁଲି କହିକିନା ବାଡ କଥା ମାରିକି କହିଲା ତମେ ତାକୁ ଆଉ ଯାଇବନି ମିଶେଇ ଯାଇବନି ସାଙ୍ଗେ ତାକୁ ନବନି ଆଉ କଣ କଥା କହିଲେ ଏଇଠି ଓ ଭାଇ ୟାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆଉ ମଜାମସ୍ତି କରିବନି ଯେ ମୁଡି ହବ ତମ କିଡିଟା କୋଣା ହେଇଗଲେ ହବ କହିଲ ମୁଁ ବୁଝିଲି ରଙ୍ଗ କେତେ ଏ ଭାଇ ମାନଙ୍କୁ ନିଶା ଖାଇ କରି